मेरा जदूं बी कोई पढ़ा लिखा साथी मिलदा हा तां आखदा, "रमालो राम जी हून पढ़ी लिखियै एह् केह् कम्म करा करदे?" जदूं अ'ऊं मास्टर बनी गेआ, "रमालो राम जी हून ते छोड़ो।" जदूं अ'ऊं हैडमास्टर बनी गेआ, उ'नें आखेआ, "रमालो राम जी हून ते छोड़ी देगे निं।" पर इक चीज ही कि मां बोली दे लाडले पुत्तर खुआने दा इक प्रण पादा हा ते ओह्दे कन्नै कन्नै शिक्षा विभाग बिच बी अपने आप गी बड़ा ईमानदारी कन्नै दिन रात लाइयै, अगर मेरा प्रोग्राम रातीं नूरपुर होंदा हा तां अगले दिन 7:45 बजे अ'ऊं कुसै ना कुसै स्कूलै दे दरवाजे उप्पर होंदा हा कि मेरे कुसै अध्यापक गी एह् निं मनै च बस्सी जा कि भाई ZEO साढ़ा गीत गांदा ते चैक चुक निं करदा ऐ। तो बीइंग ए जिम्मेवार अपनी शिक्षा विभाग दा अच्छा एडमिनिस्ट्रेटर बी रेहा, रामनगर प्रॉपर बिच 22 म्हीने ZEO-शिप कीती और ओह्दे कन्नै कन्नै मां बोली डोगरी गी इक इक स्कूल दे बच्चे गी तराशने दी कोशिश कीती कि भला मेरे रौंह्दे कोई बच्चा ऐसा निकली आवै जेह्ड़ा बच्चा अपनी पढ़ाई दे कन्नै कन्नै जां जेह्ड़ा परिवार अपनी पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने बच्चें गी मां बोली डोगरी कन्नै जोड़ा करदा, तां मिगी इक इक परिवार जुड़दा लब्भेआ। और ओह्दे कन्नै केह् होआ कि रमालो राम होरें गी इक होर अग्गें गी कदम पुट्टने दा इक स्हारा मिली गेआ, साथ मिली गेआ। ते अज्ज एह् साथ जेह्ड़ा, एह् सिद्धा सिद्धा साढ़ी सरकार दा बी हत्थ सिरे उप्पर ऐ। ते मिगी निं लगदा कि अस कुतै रुकी सकचै। एह् रथ जेह्ड़ा हून लगातार अग्गें बधदा जाना ऐ। जी, किश लोक ऐसे जेह्ड़े रोंदे न कि रमालो राम जी, तुसें ते तुं'दे परिवार ने किन्ना बड्डा इक ठेका लेदा ऐ कि तुसें कदें तुस धार दसदे ओ, कदें बाजार दसदे ओ, कदें नदियां, नाले ते दरेआ दसदे ओ, ते कन्नै अपने मनै च उछलदा चाऽ दसदे ओ। तुं'दा इन्ना साथ दिक्खियै, तुं'दी इन्नी सपोर्ट जेह्ड़ी ऐ, असें साढ़ी जिम्मेवारी गी होर बधाई ओड़ेआ ते साढ़े कन्नै कन्नै ना तुं'दी जिम्मेवारी गी बी होर बधाई ओड़ेआ। की जे साढ़ी सरकार ने 9 मई गी एड्डा बड्डा सम्मान देइयै मां बोली गी असेंगी गदगद करी ओड़ेआ। ते कुत्थै जाइयै इस आर्ट गी पंछानेआ, इस आर्ट गी अहमियत दित्ती, जेह्ड़ा ना जाने कुत्थै दलदल रुला करदा हा।